तप आराधी विष्णु ध्याने निश्चले बसिले आसने ताहांक ध्यान देखिबने पशु पतंग कीट माने भय शबद न करंती एबे हो शुण नरपति सहस्रार्जुन रघुमरे पितार मरणर काले भाजी जे थिले जे छामते से पुणी मिलिले कांते मने सुमरी जमदग्नि संगे अनेक बड़ घेनी छिद्र उंडिबा से बेभारे रात्रे मिलिले अंधकारे हृदय सुमरी घोरतम रुंधिले मुनिक आश्रम मुनि जे थिले यज्ञशाळे विष्णु चरण पूजा काले बैरी साधिबार रोसे बंधन कले दृढ़ पासे रेणुका रख रख बोले पड़ी ताहांक पाद तले रेणुका वचन न शुणी तीक्ष्ण खड़गे मुंड हाणी तक्षणे गले निज पुरी धन संपद चोर करी रेणुका दुख शोक भरे रोदन कले उच्च स्वरे उच्चे डाकई राम राम भोपुत्र आस तु आश्रम संगते घेनी तिनी भाई भोपुत्र बेगे आस धाई माता रोदन वायु बळे शुभिला राम कर्ण मूले हे राम राम वाणी शुणी समाधि तेजी वीरमणि भ्रातांकु घेनी बेगे धाई मिलिले निजाश्रमे जाई यज्ञ भुवने चारि भ्रात देखिले जमदग्नि हत पितांक शिर छेद देखि भाईंक तुले राम दुखी विमोह शोक गुरु तरे रोदन कले उच्च स्वरे भोतात साधु तु धार्मिक सुज्ञानी पंडित विवेक आम्भंकु अरक्षित करी निश्चिन्ते गल स्वर्गपुरी पितार शिर न देखिले भाईंकी चाही आज्ञा देले तुम्भे हो प्रेत कार्य कर हेमंत कही वीरवर परशु धरी दक्ष करे दुसह कोप गुरु तरे संकल्प कले जल घेनी निक्षत्र करी विमेदिनी क्षत्रिय अंत करी बारे पथे धाइले कोप भरे मिलिले माही स्मृति पुरे देखन्ति शून्य पथे सुरे अर्जुन स्ववंश छेदिले संग्रामे मुंड रुंड कले पर्वत प्राय मुंड राशि ग्रामे स्थापिले भृगुवंशी क्षत्रिय मरण रुधिरे नदी बढ़िला भयंकर पितृतर्पण करी विधि नदी रे सेहु बंध बांधी स्थापी निक्षत्र करी रोसे पुणी धाइले अन्य देशे त्रिसप्तवार मही भ्रमी कोपे नहिले पथश्रमी क्षत्रिय गण धरी आणी कुठार धारे शिर हाणी रुधिरे नव कुंड कले पितांकु तर्पणित शिरे से कुरुक्षेत्रे यज्ञ करी विप्रंकु चारि बेदुंबरी दक्षिणा देले विप्र हस्ते शुण राजन कहूँ तोते श्रीकरे घेनी जल कुश भोतांकु देले पूर्व देश दक्षिण ब्रह्मा हस्ते देले पश्चिम अध्वर्यु बरिले उत्तर उदगाता हस्ते प्रदान कले से प्रशस्ते वेद उच्चारी चारि कोणे दक्षिणा देले से ब्राह्मणे मध्य कुरुक्षेत्र तुले कश्यप हस्ते राम देले ए आर्यावर्त पुण्य भूमि उपदेष्टांकु देले स्वामी सभापतिंकी करी तोष आदरे देले अवशेष तापरे सरस्वती कूले यज्ञापकृत स्नान कले से ब्रह्म नदी जले पशि रविर तेज प्राय दिशि से यज्ञ पूर्णे जमदग्नि ज्ञान लक्षण देह घेनी सप्त ऋषिंक मध्ये धाम स्थापिले तांकु परशुराम से राम कमल लोचन स्वभावे भृगुर नंदन भविष्य मन्वंतर काले ब्रह्म विस्तारे जोग बळे सिद्ध गंधर्वे स्तुति कले महेन्द्र
ବ୍ୟାଧିର ପୁତ୍ର ହୋଇ ଜନ୍ମ ସଂସାରେ କଲେ ଯେତେ କର୍ମ କ୍ଷତ୍ରିୟ କର୍ମ ଏ ଶୟଳେ ତେଜିଲେ ତପସ୍ୟାର ବଳେ ବ୍ରହ୍ମବର୍ତ୍ତ ସେ ଶ୍ରଦ୍ଧା କଲେ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ସେ ବୋଲାଇଲେ ବିଶ୍ୱାମିତ୍ରର ସତେ ପୁତ୍ର ସେହୁ ଜନ୍ମିଲେ ସପ୍ତ ଗୋତ୍ର ସେ ଗୋତ୍ରେ ମଧୁ ଛନ୍ଦ ଆଦି ସର୍ବେ ଜନ୍ମିଲେ ବେଦବାଦୀ ସୁନ ସେ ଫକୁ ପୁତ୍ର କରି ଭାର୍ଗବ ବଂଶେ ତାକୁ ବରି ନିଜ ସୁତଙ୍କୁ ରାଇ ଧୀରେ କହିଲେ ନିଗମ ବେଭାରେ ଏହାକୁ ଜ୍ୟେଷ୍ଠ ବୋଲି ମଣ ଏ ତୁମ୍ଭ ଗୋତ୍ରର ବର୍ଦ୍ଧନ ଏ ହରିଶ୍ଚନ୍ଦ୍ର ଯଜ୍ଞ କାଳେ ପିତା ବିକ୍ରୟ କଲା ବଳେ ରୋହିତ ପଶୁ ଅର୍ଥେ ନେଲା ଏହାର ମାଂସେ ଯଜ୍ଞ କଲା ଏହାକୁ ଦେବେ ଦୋଷ ହୋଇ ତକ୍ଷଣେ ମରଣୁ ଜିଆଇ ଥୋଇଲେ ମୋ ପୁତ୍ରଙ୍କ ମିଳେ ଦେବରାତ ତା ନାମ ଦେଲେ ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କ ସତ ସୁତେ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଯେ ଥିଲେ ପଞ୍ଚାଶତେ ବୋଇଲେ ନୋହେ ଉଚିତ ଏ ଜ୍ୟେଷ୍ଠ ହୋଇବ କେମନ୍ତ ପିତା ତାହାଙ୍କୁ ଦେଲେ ସାପ ମ୍ଲେଚ୍ଛ ହୁଅରେ ତୁମ୍ଭେ ପାପ ଆର 50 ପୁତ୍ର ସାନ ତାହାକୁ କଲେ ଜ୍ୟେଷ୍ଠେ ମାନ୍ୟ ସନ୍ତୋଷେ ବୋଲେ ବିଶ୍ୱାମିତ୍ର সকলে হুଅ পুত্রবন্ত এ সুন সে ফটে বীর এহাকু সর্বে অনুসর ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ନବମେ ବଂଶାନୁଚରିତ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାं ନବମ ସ୍କନ୍ଧେ ଷୋଡ଼ଶୋऽଧ୍ୟାୟः।